प्रेज द लॉर्ड. हालेलुया. देवाक आर्गां, देवाक दिनवास, देवाक स्तुती, देवाक महिमा. तो सोबीत खायचो देव आणि तो आमच्या जिवितान काम करता. आमेन. Hallelujah. Praise the Lord. Thank you, Jesus. Praise you, Jesus. Love you, Jesus. Thank you, Abba Father. Praise you, Abba Father. Love you, Abba Father. Thank you, Holy Spirit. Praise you, Holy Spirit. Love you, Holy Spirit. या वेळार मोगाच्या भाव भयणांनो आमचे दोनूय हात वयर उबारून अन्य भाशेन आमी देवाक दिन वासुया. Obra siccantro otrama seke rabashindra lande. Obrahanto otrama siccatra lande. O gloria ma siccatro otrama seke rabashindra lande. Librahanto otrama seketra lande. Orihi rabashicatro otrama seketra lande. Thank you, Father. Thank you, Father. Thank you, Lord. दुसरी कोरिंथकरांची चीट अध्याय 8 आणि 12 ओळ आमकां सांगता. खुशये मनान कितेंय दिवंक हुशार काय आसा जाल्यार मुनशा कडेन आसा ते देव मानून घेता, मुनशा कडेन ना ते देव मागिना. म्हज्या भाव भयणांनो, देवाची उतरां आमकां कितें सांगता. खुशये मनान कितेंय दिवंक मनशांक हुशार काय आसा जाल्यार मुनशा कडेन आसा तेच देव मानून घेता, जे मनशां कडेन ना ते देव मानून घेयना. जायते पावटी आमी ज्या वेळार देवाच्या राज्यान मजत करूची गरज आसता त्या वेळार आमी खुशये मनान दिवंक पळयना, एक संपूर्ण काळजान दिवंक पळयना. मोगाच्या भाव भयणांनो, देव आमच्या कडेन मागता आमच्या कडेन जे आसा ते, जे आमच्या कडेन ना ते तो मागिना. सगळें आमकां देवानूच दिलां. मोगाच्या भाव भयणांनो, जे आयज आमचे कडेन आसा ते सगळें आमच्या जिविता पासून, आमच्या श्वासा पासून ते सगळें आमकां दिलेली हर एक गिरेस्त, हर एक भांडार, हर एक भांगार, हर एक फॅमिली ही देवान दिल्लेली आसा. देखून देवाचें उतर कितें सांगता मोगाच्या भाव भयणांनो. खुशी मनान कितें दिवंक हुशार काय आसा जाल्यार जे मनशा कडेन आसा तेच देव मागता. मोगाच्या भाव भयणांनो, जे आमच्या कडेन आसता तेच देव मागता. ते शिवून वेगळे देव आमच्या कडेन कांय मागना. आयज देवाक आमचे लागसून कितें जाय मोगाच्या भाव भयणांनो. देवाक जाय आमचो वेळ. ताका जाय आमी ताच्या सांगाता उलयलेली, ताका जाय ताच्या सांगाता आमी बसलेली, ताची आराधना केलेली. आज तोच वेळ, तोच टायम सैतानान चोरून, मनशा कडसून चोरून व्हेला. आनी जी देवाची खुशी आहा की आमी देवा सांगाता टायम स्पेंड करूची, आमी देवा सांगाता वेळ घालोवची, तोच सैतानान चोरून व्हेला वेळ. सैतान तेच काम करता मोगाच्या भाव. आयज देवाक कितें जाय. तुमचे भांगार गिरेस्तकाय, तुमची प्रॉपर्टी, तुमचे दुडू ना मोगाच्या भाव भयणां. जे कितें आसा तें देवाचेंच आसा आनी देवानूच तें दिलां. पूण देवाक जाय आमचो टायम. आमी योग्यतेची ना आसा पूण तरी आसतना देवान आमकां सुबाम देण्यांनी भरल्यान. आमी योग्यतेची ना ते देवाक दिन वाचुया. कित्याक आमच्या योग्यतेपेक्षा देवान आमकां दिला. नदर मारुया आमच्या जिवितार आनी आमकांच विचारुया कितले देण्यांनी देवान आमकां भरला. कित्याक देव आमचो मोग करता. आमी मागता तुजे परस चड तो आमकां दिता. त्या देवाक
थँक्यू जिजस. आमी तुका दिन वाचता कित्याक तुवें आमकां मागोच्या परस चड दिलाय. आमेन. आमी जे चिंतना ना तेचे आदींच तूं आमकां दिवन मोको जाताय. आमेन. आमी जे आमच्या दोळ्यांनी पळोवंक ना तेचे आदींच तूं आमकां ब्लेसिंग तयार दवरता. आमेन. आमच्या जिवितांत हर एक ब्लेसिंग म्हज्या सर्वीस पर देवान आदी फुडेंच आमकां दवरल्या. आदी फुडेंच आमकां दवरल्या. आमी आर्गां दिता आमची सर्वीस करता. आमेन. पळयात आजचे देवाचें उतर घे. Praise the Lord. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. Thank you, Jesus. दिसापासून वेळापासून उतरापासून हालेलुया. पळयात आयचे देवाचे उतर आमकां कितें सांगता. तें उतर आमकां जायते भाशेन शिकयता. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. Luke chapter 16, Lukaचो 16 आणि 14. Luke chapter 16 verse 14 and 15. Luke chapter 16 verse 14 and 15. Praise the Lord. आणि पळयात देवाचे उतर कितें म्हणटा. हे सगळें आयकून गिरेस्कायेन लब जालेले ते फारिजेव ताची मस्करी करूंक लागले. आनी ताणें ताका सांगलें, मनशांच्या नजरे मुखार आपूण न्यायी म्हूण दाखयतले ते तुमीच. देव तुमची काळजां बरो. तर मनीस उंच मोलाचें म्हूण लेखतात ते देवा मुखार कंटाळ जावन आसा. आमेन. हालेलुया. मनीस उंच मोलाचे लेखतात ते देवा मुखार कंटाळ जावन आसा. आमेन. प्रेज द लॉर्ड. पळयात हर एका मनशाक देवान एक ऑथॉरिटी दिल्या, एक पावर दिल्या, एक शक्ती दिल्या. कित्याक त्या सक्ती वरवीं आमी हर एकाच्या वयर विजय मेळोवंक. प्रेज द लॉर्ड. पळयात ज्या वेळार देवान आदामाक ऑथॉरिटी दिली, ताकद दिली, ती जावन आसली जेनेसीस चॅप्टर 2 वाडात चडात आनी पृथ्वी भरून उडयात. जेनेसीस चॅप्टर 1 वर्स 28 सांगता, वचात तुमी जंय वयतल्यात थंय तुमी आशिर्वादीत जातले. म्हटल्यार देवान ऑलरेडी ही सगळें गिफ्ट आदाम रचूच्या आदीं देवान तेका कैद केल्लें आनी देवान तेका दिल्लें. पळयात आदामाक हर एका वस्तू वयर ऑथॉरिटी आसली. तुमी जर बारकायेन पळयला जाल्यार देवान आदामाक रचूच्या आदीं जनावरां पासून आसली. हर एक जनावर वेगवेगळी जनावरां आसली. वाग आसलो, शिव आसलो, स्नेक आसलो, क्रोकोडाइल्स आसली, वेगवेगळ्या भाशेंतली जनावरां थंय आसली. पूण तुमी केन्ना मतीन घेतल्यात कितें, ही जनावरां आदाम भिया नासलो. प्रेज द लॉर्ड. ह्या जनावरांक आदाम भिया नासलो, पूण ती सगळी जनावरां आदामाच्या अधीन आसली. आमेन. आदामाच्या अधीन आसली. कित्याक आदाम सर्वेस्पराच्या अधीन आसलो. आमेन. प्रेज द लॉर्ड. हांव कितें सांगता, आदाम कोणाच्या अधीन आसलो? सर्वेस्पराच्या. आनी सर्वेस्पराच्या अधीन आदाम आसलो देखून आदामाच्या अधीन जनावरां आसली. आमेन. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. पळया सजमोन घेयात, ज्या वेळार तुमी देवाच्या अधीन आसता त्या वेळार सगळो अधिकार तुमकां ऑटोमॅटीक मेळत रावता. प्रेज द लॉर्ड. सगळो अधिकार तुमकां ऑटोमॅटीक मेळत रावता. कित्याक तुमी देवाच्या अधीन आसात. आमेन. ओह ग्लोरिया ग्लोरिया ग्लोरिया. प्रेज द लॉर्ड. देवाक महिमा, देवाक वाखाणणी. ब्युटिफूल विजडम. आमेन. देवाची किनें पासून. आमेन. पळयात आयज जनावरां
शारान कित्याक रावंक येना आनी मनीस जंगलांनी कित्याक वचना. प्रेज द लॉर्ड. आनी कितें विचारलें, जनावरां शारान कित्याक रावंक येना आनी मनीस जंगलान कित्याक वचना. हेचो अर्थ कितें जाणा, तेंच्या दोगां मदें फूट पडल्या. प्रेज द लॉर्ड. आयज जर शिवाच्या सामकार मनीस येयलो जाल्यार शिव तेका खाल्ल्या बगर रावचो ना. आमेन. प्रेज द लॉर्ड. आनी आयज मनशा सामकार शिव येयला जाल्यार मनीस तेका मारल्या बगर रावचो. आमेन. सो हें कशें जालें, एक वस्तू आसली जी देवान तुज्या हाती खाला दिल्ली वा देवान तुज्या हाती खाला दिल्ली, तीच वस्तू आज तुका आपल्या हाती खाला घेता. आमेन. हें कशें जावंक जाता, हें फक्त ह्याच भाशेन जावंक जाता ज्या वेळार देवाचो संपर्क तुज्या नाताक तुट्टा. आमेन. देवाचो ज्या वेळार तुमचो संपर्क तुट्टा, ज्या वेळार देवाचे संबंध तुट्टा, त्या वेळार मोगाच्या भाव भयणांनो, तुमच्या सांगाताक देव नासता, वायट शक्ती आसता, वायट खोटे आत्मे आसतात, स्पिरीट आसता. कित्याक जर तुज्या ह्या काळजांत, जर तुज्या ह्या जिवितांत देव ना, तर तुज्या जिवितांत दुसरो कोण तरी आसा. आमेन. सजमून घेयात बाबा. आयज जर आमी पळयता जाल्यार जनावरां मनशांका खावंक सोदतात. प्रेज द लॉर्ड. जनावरां मनशांका मारूंक सोदतात. हेचो अर्थ कितें, मनशाची ऑथॉरिटी जनावरां वयली केल्या. आमेन. प्रेज द लॉर्ड. मनशाची ऑथॉरिटी जनावरां वयली केल्या. कित्याक देवान खेरीज भाशेन ती काडून घेतल्या. तुम्ही म्हणटाले ब्रदर, ही देवान तेंचे लागसून ऑथॉरिटी कित्याक काडून घेतली, देवान कित्याक तांकां ऑथॉरिटी, आयज जर आमकां आदमाची ऑथॉरिटी आमकां मेवली आसली, आमी खंय वचून कितेंय करतले जाल्यार कित्याक काडून घेतली. तेचें रिजन आदाम जावन आसलो. कित्याक आदाम देवाच्या ऑथॉरिटी खाला नासलो. आमेन. आदाम देवाच्या अधिकारा खाला रावंक ना. प्रेज द लॉर्ड. देखून देव तेका आपल्या अधिकारा खाला ठेवना. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. पण आज पळयतात जाल्यार वेगवेगळ्या भाशेची जनावरां आयज तुमकां आयकूंक येता, ह्या जनावरान अटॅक केलो, त्या जनावरान मयेन हें केलें, त्रास दिले, त्याच जनावरान मयेन भात खाल्लें. वेगवेगळ्या भाशेन हें कितें जावन आसा, हें जावन आसा श्राप. हें जावन आसा कस. कित्याक ज्या वेळार तुमी देवा सांगाताक संपर्क तोडटात, सैता सांगनाकाक तुमचो संपर्क चालू रावता. आमेन. सैताना सांगाताक तुमचो संपर्क चालू रावता. आमेन. प्रेज द लॉर्ड. तर पळयात बाबा कितें देवाचें उतर म्हणटा, तर मनीस उंच मोलाचें म्हूण लेखतात ते देवा मुखार कंटाळ जावन आसात. आमेन. तुमकां हर एका तुमच्या जिवितांत देवाच्या अधीन रावंक जाय. ज्या कित्याक तुमकां सांगता देवाच्या अधीन रावंक जाय, ज्या वेळार तुमी देवाच्या अधीन रावतल्यात न्हू, त्या वेळार ऑटोमॅटीक सगळीं जाणां तुमच्या अधीन रावतलीं. आमेन. तुमच्या अधीन रावतलीं. आमी देवाच्या राज्याचो रुल्स खबारना, देखून देवाच्या राज्या लागसून आमी पयस आसा. एक पावट देवाच्या राज्यांतलो आमकां रुल्स खबर जालो जाल्यार हर एका मनशा वयर तुमी विजयी आसात. आमेन. प्रेज द लॉर्ड. हर एका मनशा वयर तुमी विजय आसात. प्रेज द लॉर्ड. पयलो आमचो विजय किरीज भाशेन मेळोंक जावो जाल्यार देवाक आमच्या संपूर्ण कायेन आमचें जिवीत भेटोवंक जाय. संपूर्ण कायेन जिवीत. तितून कसलीच भास्कर पडना, तितून कसली त्रास ना. संपूर्ण काय. आयज ज्या वेळार तुमी देवाच्या ऑथॉरिटी खाला रावतात, देवाच्या अधिकारा खाला रावतात, देवाक अधीन जातात, त्या वेळार तुमच्या अधीन दुसरी जाणां जातात. कित्याक जाणा, तुमी देवाच्या अधीन आसात म्हणून. पूण जर तुमी देवाच्या अधीन नात, तर जो मनीस मोग करताय तोय तुज्या अधीन आसना. आमेन. प्रेज द लॉर्ड. पळय बाबा, देवान आमकां सांगलां अधीन राव, अधीन राव, खालते राव. आनी तेच्या वरवीं तूं हर एका आत्म्या वयर विजय मेळयत वयतलें. हर एका आत्म्या वयर विजय, हर एका
वयता ती ऑथॉरिटी जी सैतानान काढून घेतल्या ती परतून ह्या भुरग्यांक मेळो आनी संपूर्ण काय तुज्या अधीन राव, तुज्या हाताखाला राव, तुज्या संपूर्ण प्रेझेन्सान ती राव आनी संपूर्ण आपले जिवीत तुज्या जिवितान सारो जेजू क्रिस्ताच्या नांवान आमेन. गॉड ब्लेस बाबा. ह्या वेळार हांव मागता तुमच्या भुरग्यां पासत, तुमच्या भयणां पासत, तुमच्या भावां पासत, जंय खंय वयतात, जंय खंय आपलें काम करूंक वयतात, जंय ते काम करूंक वयतात, खंयचे इंटरव्यू दिवंक वयतात, आनी कसलें काम करूंक वयतात, आनी कसलें केसीचें काम आसा, आनी कसलें लोनाचें काम आसा, आनी कसलेंय काम आसा, जेजू क्रिस्ताच्या नांवान ही कामां सगळीं पुरी जातात, संपूर्ण कायेन पुरी जातात. देवाच्या सामर्थ्याचो अधिकार ह्या वेळार यूज कर. जी कामां तुमची रखाडल्या, केसीस आनी कसले मेडिक्लेम आनी कसले प्रॉब्लेम्स जेजू क्रिस्ताच्या नांवान ह्याच वेळार काडटात. दोपरांचे त्रास, मानेचे त्रास, पोटाचे त्रास, तकलेचे त्रास, हर एक त्रास जेजू तुमचो बरो करता. कित्याक ताचे कांय न्ही, तुम्ही बरी जाल्या. आमेन. गॉड ब्लेस.